जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल मा, साक्षी सीजी ब्लॉग मा। त संगवारी हो, स्वागत हे आप मन के साक्षी नया ब्लॉग मा। त बने रहो ब्लॉग मा। अउ संगवारी हो, आज मैं बता देथंव, आज मैं ह जाने वाला हूँ कॉलेज, ओकरे वजह से मैं रेडी हो गे हंव। अउ अब जाहूँ, तो आप मन बने रहो ब्लॉग मा कंटिन्यू, ठीक है। मैं तैयार वैयार हो गे हंव, बस स्कार्फ बांधहूँ, फिर निकलहूँ, तो डायरेक्ट मैं वहीं जाके मिलहूँ या बिग बस में भी मिल सकत हूँ, ठीक है। तो चलो बने रहो। संगवारी हो, अब मैं ह पहुँचने वाला हूँ, आधा दूर पहुँच गे हंव, देख सकत हो थोड़ा सा। तो मैं ह उतर गे हंव, अब जावत हंव कॉलेज में हंव। तो आप मन ह ब्लॉग वीडियो में कंटिन्यू रहो। देखो अगर कॉलेज में शूट करत बनही कुछ भी चीज तो शूट करहूँ, नहीं बनही तो नहीं करंव। डॉक्यूमेंट जमा हो गे, अब चलत हंव मैं घर। आप मन ला कॉलेज के बैकग्राउंड तो दिखत ही होही, है ना। थोड़ा सा वेट करत हंव मैं मोर फ्रेंड के, फिर जाहूँ। कॉलेज से निकल गे हंव, लेकिन अब टिप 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 एदे पानी गिरे स्टार्ट हो गे हवय, है ना। अब मैं चलत हंव अपन फ्रेंड के यहाँ, फ्रेंड से मिलहूँ, फिर हमन जाबो मार्केट, है ना। तो आप मन ला ब्लॉग वीडियो में देखे मिलही आप मन ला। तो हमन रात के, मतलब इंकर यहाँ गे रहे हन, लेकिन चार्जिंग नहीं रहिसे फोन में, है ना, अउ पानी भी बहुत ज्यादा गिरे हे बिलासपुर में, तेकर सेती हमन हा जात रहेन गोल मार्केट, लेकिन फिर वापस आ गेन। हाथ ला काबर करत हस? देखो, हमन आए हन मोर अउ पिंकी के डिनर लाइफ ना, पिंकी। हमन के, मतलब, डिनर करे आए हन हमन रात के। रात के नहीं आए हन, आज रात के आए हन, लेकिन लाइट गोल हे, एकर वजह से कैंडल जलत हे, है ना। हो, रात के का डोसा आ चुके, लेकिन अभी मोर नहीं आए हे, एकर आ गे हे। और हमन के अभी होने वाला है पार्टी मोर अउ पिंकी के, है ना। कभी काल के मिले तेकर सेती। तो चलो आप मन वीडियो में इधर दिखाना रहे। दोनों चाउमीन और हमन की जो मैगी है रेडी है, डोसा भी हमन खा रहे हैं। चलो अब चलत हे एकर खाना पीना, मोर खाना पीना हो गे। अउ देख हवन ना संगवारी हो, हमन लालच के मारे ना, ये देखो, ओ प्लेट अउ ऑर्डर हे, ये प्लेट अउ ऑर्डर हे, अउ हदराही के मारे ऑर्डर कर ले। सिर्फ डोसा बस ला खाए सके हन, अउ चाउमीन पूरा पैक हे, देख सकत हो आप मन ह। ये हमन के डिनर होथे। होटल तो बहुत अच्छा है, लेकिन ना लाइट नहीं है, तेकर सेती सब चौपट हो गे। हमन के लंच डिनर सब कुछ चौपट हो गे। इतना कोई एक खुद खाई है ना, मैं नहीं खाई। देख। ये दिखा था जो तहाँ अंधियार में तको। तो दोनों चम्मच में खाना, अब का एक चम्मच में खाता, जत्ता बेर तो खात रहे दोनों चम्मच में। रुक ना। अब दे। ये देखो संगवारी हो मोर हाथ। अब हमन घर जाथन अउ एक चीज अउ बताथन, मोबाइल में चार्जिंग नहीं रहिसे, हमन हा जन दुकान में बैठे रहेन, तेहा भी लाइट गोल रहिसे। अउ आज ये पूरा इंकर गाँव में पूरा 3-4 घंटा से लाइट गोल हे, है ना। एती के लाइट मन ह चलत हे गाँव आसपास के मन ह, ते मन ह रोड के लाइट हरे अउ गाड़ी मन के लाइट हरे। तो अभी देखो चार्जर में पकड़े पकड़े घूमत मैं ह। ए, अइसना दिन में आए हंव इंकर घर में मैं हा कि लाइट वाइट सब गोल हे भाई। अउ इंकरो घर में गोल हे। तो साथ में पहुंच गए ना बेटी बा घरे मन के, है ना। ए, चलत हे हमन की स्पेशल गेम, कोन कोन खेलथा कमेंट में बताओ। तो कछु कहिबे? पिंकी, ए पिंकी, शकल दिखा अपना। आओ आप लोग भी। देखो, एमन हा खेलत हे। अब मैं सुतत हंव संगवारी हो, अभी बहुत टाइम हो गया, अभी आइस लाइट हे तो मैं सोचे कि थोड़ा सा ब्लॉग बना लेथंव करके। एमन के लूडो खेलई ला भी दिखा देथंव मैं। खाली वक्त देखना। मत दिखाना रे, कहाथे। कोन जीतत हे, कोन जीतत हे, कोन जीतत हे, बतावा। मैं। मैं खेलहां, सब कोई हार जाहा। मैं। आज दे। टक्कर ले लूं मैं। देख तो मार दे गोटी में। चल फिर से मैं बैक ओवर करा गया। मैं खेलत हंव, हाँ, चला। चलो। हवा दादा मारथे। देख ले बस संगवारी हो। ले मोर गोटी कती रे। ऐसे मैं चाल दे। अच्छा मतलब दे ना, पर मोर गोटी चाल दी बहुत है, देख ना। अभी मारे बाजर हो, महू खेलत हूँ अभी, बाद में मिलथों। अभी गुड नाइट, सुत जावो, कल मिलहूँ आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। देख तो अपना थकान कर। कौन मार दिस वाला? देखो, मार दिस, मार दे भाई।